आप लोग सोचिएगा कि आखिर रोटी गरम पूरा यूट्यूब पे काहे ऐसन भइल बा कि मतलब जहाँ देखो तहाँ पोस्ट पूरा रोटी गरम। भाई सच में मतलब कि भोजपुरी में हमारा लागत है कि पहला बार ऐसन प्रमोशन होता कि रोटी गरम। खेसारी लाल यादव के बैक टू बैक गाना अइला के बावजूद भी रोटी गरम यानी कि सारे गामा होम भोजपुरी पहला बार ऐसा सिंगर के यानी बॉलीवुड चाहे कोनो भी इंडस्ट्री में इतना प्रचार नहीं किया होगा। अभी आप लोग सोचिएगा कि मतलब फेक बात बता रहे। अगर आपको बिलीव नहीं होगा तो जाकर सारे गामा होम भोजपुरी एक बार शॉर्ट वीडियो उसका देखिएगा कि कितना रोटी गरम को प्रमोशन किया गया। मतलब कि कितना बार ये गाना के पोस्ट कल गई कि बहुत जल्द आ रहा बा, मतलब कि आग लगावे आ रहा बा, मतलब कि आपके सबके सामने बीच एक बहुत गरम रोटी आ रहा, रोटी गरम मतलब अनेकों प्रकार के जैसे कि करके पोस्ट कर जाता है। यानी कि आप लोग समझ सकते कि गाना में मतलब आखिर का ऐसा खूबी बा कि सारे गामा पूरा आपन सारा काम धाम छोड़ के मतलब कि हाथ धो के पीछे पड़ गई बा रोटी गरम के पीछे। ये आखिर बात समझे वाला बात बा कि आखिर और भी गाना आवेला बहुत सारा नंबर मतलब कि ताबला पर हारमोनिया गाना बहुत सारा सारे गामा से खेसारी भैया गाना बा, लेकिन इतना प्रमोशन ये तरीका के प्रमोशन सच में हम बतावत नहीं भाई पहला बार प्रमोशन भइल बा। आ सच में हम भी रिव्यू वीडियो कइले बानी इतना जितना अपना चैनल पर रिव्यू वीडियो डालत तनी इतना कोनो गाना कम नहीं डाले। आ हमरा मजबूरन डाले के पड़ल हीरो लोग के से बतावे के पड़ल कि यानी कि 10 दिन पहले से ये गाना के मतलब कि लॉन्चिंग के बाद चल आखिर कहिया आई ये गाना के डेट भी फिक्स हो गई बा कि गाना कहिया आई। फुल वीडियो लोग देखम तबे मालूम चली कि वीडियो कहिया आई या कितना तारीख आई ना, तो यानी कि रोज प्रमोशन रोज सुबह मन भर दिन में 2 एकर पोस्ट हो जाता कि रोटी गरम। अब में एक्टर के अगर बात कही जाओ एक्टर के तो भाई मतलब कि भोजपुरी में चाहे बॉलीवुड में बहुत बड़ा बेहतरीन एक्टर जिनकर रख के नहीं के जानत और उनकर मतलब कि पूरा रोमांटिक वीडियो से उनका के सब कोई जाने ला। चाहे बहुत अच्छा वीडियो मैंने बजट वाला उनका जो वीडियो खेला जिनकर नाम बा नम्रता माला। अब नम्रता माला के नाम सुनते ही भाई उनकर बजट भी बहुत हाई बाटे। अगर वीडियो में काम करेली तो सच में बताओ तनी उनकर बजट जोन बा भाई बजट बहुत हाई बा नम्रता माला के। ये वीडियो के अगर काम कोई के बात कर जाओ तो भाई बहुत बड़ा लेवल पे वीडियो के काम कइल गइल बा। मतलब कि इतना बड़ा लेवल पे वीडियो के काम कइल गइल बा कि जौना के हमनी के सोच नहीं जा सकत। लेकिन इतना प्रमोशन वीडियो तो हाई बहुत सारा भोजपुरी इंडस्ट्री में बनल बा, लेकिन इतना प्रमोशन सच में कोनो चैनल वाला भैया नहीं कैल। हम तो नहीं देखल कि इतना प्रमोशन क्यों चैनल वाला चाहे हाथ धो के पड़े लोग। अभी हाल फिलहाल में मतलब कि कमर में दागी चाहे बहुत सारा खेसारी भाई कभी फिलहाल गाना आइल हटे मतलब चुभुर गड़े मतलब इस टाइप के बहुत सारा गाना, लेकिन इतना प्रमोशन वो लोग ना देख लो कभी जितना ई आ रहा बा। मतलब कुछ ऐसे विजन मतलब कि सारे गाना पूरा शॉर्ट वीडियो के लेके यानी कर कि बहुत जल्द ट्रेंड करी ई करी वो करी। भाई सच में ई गाना हमारा लागत है कि मैंने सारे गामा के उत्साहित और सारे गामा कॉन्फिडेंस जो बता रहा बा कि सच में भोजपुरी में पहला बार ऐसा प्रमोशन होता। कैसे कि हम नहीं देखले कि ऐसा प्रमोशन भोजपुरी इंडस्ट्री में कब भई रहे। ये खेसारी लाल के मतलब कि खेसारी भाई के सौभाग्य के बात बा। अच्छा हमनी के सौभाग्य के बात बा कि एगो चैनल वाला यानी कि कंपनी इतना प्रमोशन जोर शोर से यानी कि 1 हफ्ता 10 दिन से पहले से ये गाना के लॉन्चिंग बा का तो कह रहा बा कि मैंने सारे गाना ये भी लिख रहा है कि 7 दिन बाद
आग लागे वाला बा। 7 दिन बाद शुरुआत होकर बा भोजपुरी, 7 दिन बाद ये होकर, 3 दिन बाद आ रहा बा, 4 दिन बाद आखिरी गाना आई कहिया। रोटी गरम मतलब कि सब कोई देखे खातिर ये गाना के उत्साहित बा, सब कोई एकर इंतजार करता। तो भाई अब इंतजार के घड़ी होता खत्म, काहे से कि गाना रौरा लोग के बीच में ई गाना बहुत धमाका, यानी कि एगो लेवल के वीडियो बनल बा। ई नम्रता माला अगर भोजपुरी में अगर मतलब गावे के अगर इनका जो ड्यूट के गइले बा, मतलब कि जौन होकेला न में गाना मेल फीमेल जे गावेला, तो खेसारी भैया तो मान मेल लीड गइल ही बाड़े। अगर ओकरा में ड्यूट के कइले बा, उहे जे भोजपुरी इंडस्ट्री बा आज तक, मतलब कि आज तक अभी तक राज जे करता भोजपुरी इंडस्ट्री में, जिनकर नाम बा शिल्पी राज। भाई शिल्पी राज के अगर कहानी आप जानिएगा तो बहुत उनके पीछे राज है। मतलब कि रौरा सोच नहीं सकत कि कितना स्ट्रगल करके आज इतना दिन से राज। बहुत लोग मतलब फीमेल सिंगर में हम जी का नाम क्यों को नहीं दे, लेकिन बहुत सिंगर आवेला लोग जाला लोग, लेकिन इतना लंबा काफ़ी समय तक कोई नहीं खेती का। एक बात और बात, इतना मतलब कि हाईएस्ट बजट ड्यूट के भी हो गई लोग के, चाहे सोलो के भी हो गई लोग, इतना कोई के हाईएस्ट बजट केहू के नहीं मिला जितना इनका मिला। बच्चा जितना इनकर बाजल बगान नैया डोले से लेकर मतलब कि पूर्वा मजय बहुत सारा गाना बाजल बा, लेकिन खेसारी भैया कि सच में ये गाना जौन बाटे बहुत बड़ा लॉन्चिंग होता। कैसे कि बताई कि सारे गाना इतना का मन कर सकेला जितना 10 दिन तक प्रमोशन में लाग गई बाटे, लेकिन सारे गाना के जरूर यह वीडियो में, चाहे जरूर यह लिरिक्स में, जरूर यह म्यूजिक में कुछ देखे के मिल बा, तभी इतना दिन से हाथ धो के सारे गाना पीछे पड़ गई बा कि ये गाना के मतलब ब्लॉकबस्टर यानी कि ग्राउंड लेवल पर बजावे के सोच रहा बा सारे गाना। ये हम काहे ऐसा बात बोलते हैं भाई, हमारा बोले के भी टाइम अभी समय आप लोग ध्यान धैर्य बनाइए। हम बतावत नहीं कि डेट कहिया बा ये गाना के, आ कितना बजे रिलीजिंग डेट बा। अगर मान लीजिए कि अगर गाना मतलब कि फिल्म तो आ जाला, कहे के मतलब फिल्म आवेला कोई बाद में भी 6 महीना बाद भी देखेला, लेकिन जो पहले जे देखेला, जैसे कि पहले कन्या देखो, एगो बुढ़ैला के बाद कन्या देखो, दूर में अलग हो जाला। आ कोई आदमी तो हम देखबे नहीं कोई ना, जे पहले वीडियो देखला, चाहे जब पहले अगर दुल्हन आई होके तो बहुत लोग सोचेला कि ओकरा मुँह उघार के पहले हम देख लेती, हम देख लोग जा रहा देखे के। अब 1-2 महीना बाद होला जब आदमी कम जालन देखे के, काहे जाला कि मतलब वो मतलब ख्वाहिश अंदर से ना रहेला, चाहे दूल्हा दुल्हन के बात उहे बात बा। ई गाना सब कुछ चाहे हम पहला व्यू हम करी, तो अगर वो पहला व्यू कल चाहता नहीं गाना पे, आप पहला कमेंट कल चाहता नहीं, तो अगर पहला जेकर कमेंट जाला तो चैनल होला, चाहे मतलब जे उन सिंगर के गाना छूटेला वो देखल चाहे कि आखिर के हमार पहला कमेंट कइले बा। तो अगर ई रोज चाहता नहीं कि हमके भी लोग जाने कि पहला व्यू करिए, पहला कमेंट करके दिखाएं कि हम कइले बानी, तो रउआ ई वीडियो पूर्ण रूप से पूरा देखे के पड़ी, तबे मालूम चली कि मान ली कि के क बजे ई गाना रोटी गरम आ रहा बा। तो गाना तो पूरा तरीका से जान गए कि रोटी गरम में के गइले बा, के काम कइले बा। जैसे कि शिल्पी राज ड्यूट गइले बड़ी मॉडलिंग के, अगर फ्यूचर के फीचरिंग के बात कइल जाओ तब मतलब कि नम्रता माला जी वीडियो में काम कइले बानी। मतलब वहाँ के तो बात अलग बाटे कि भाई कितना काम अच्छा करे नहीं। ई गाना अगर डेट के बात कइल जाओ तो भैया 7 तारीख के ई गाना आ रहा बा, यही महीना में भाई। एमे मतलब ये नहीं जाके यही महीने में 7 तारीख के गाना आ रहा बा। सच बताओ तनी 7 तारीख के गाना आ रहा बा। अब एक टाइम के बात कही जाओ तो टाइम के अथी रुके के पड़ी, थोड़ा समय इंतजार देवे के पड़ी कि आखिर कब आई। टाइम जो बाटे टाइम भी बहुत मतलब सोच समझ के बताई। 7 तारीख में कॉम्बिनेशन इतना मिलावल गुल गाना का छोड़े खातिर कि मतलब 12-15 दिन से गाना के मतलब कि सोचल जाता कि आप काज हुई कि काला ही 3 दिन 4 दिन, लेकिन 7 तारीख का डेट जो बा पूरा फिक्स हो गया कि 7 तारीख के ई गाना के लॉन्चिंग कर ली। लेकिन टाइम भी एक फिक्स कर दिया बा, यानी सारे गाना अपने चैनल से बता दिले बने कि ये गाना के टाइम कब रही। मतलब कि बड़ा कॉम्बिनेशन के साथ ये गाना के लॉन्चिंग कर जाता। अब बहुत बड़ा ग्राउंड लेवल पे भी मतलब भोजपुरी में पहला बार ऐसा होता है कि इतना बार हम नहीं देखले कि पोस्ट इतना बार होखेला। तो अगर एक गाना के लॉन्चिंग के बात कर जाओ
तो भाई बिल्कुल 7 बजे, 7 तारीख 7 बजे सुबह में, अब आप सोचिए कि मतलब 7 तारीख 7 बजे सुबह, पहले तो गाना 7:30 बजे छूटत रहे, 6:30 बजे गाना छूटत रहे, लेकिन 7 बजे 7 तारीख के गाना छूटता तो जरूर ये वीडियो में चाहे ये गाना में कोनो राज बा, तबे इतना मन टाइम के भी कॉम्बिनेशन मिला के और ओकरा बाद में बता देता नहीं कि मतलब इतना जोर शोर से प्रचार चल रहा बा। तो अगर रउआ खेसारी भैया का फैन होखब जा तो सबसे पहले रउआ हमारा वीडियो को कमेंट करके बताई जा, रउआ के जरूर हम अपने चैनल के माध्यम से लाइक करब। अगर जेकर सबसे पहले कमेंट आई तो लाइक और कमेंट के जरूर हम रिप्लाई अपने चैनल के माध्यम से देम। उनका के बड़ा बहुत मतलब कि हमारा खुशी हुई कि रउआ पहला कमेंट जे भी करे। तब वीडियो देखे खातिर बहुत मतलब कि हम रउआ के कैसे शुक्रिया अदा करी। सच में अगर रउआ इतना अगर हमारा वीडियो अभी तक देखलो कम तो रउआ के 10 नो जोड़ के प्रणाम करतनी। हमारा इस चैनल को ऐसे प्यार और आशीर्वाद देते रहम, कैसे कि ऐसा नेक्स्ट वीडियो यानी कि ऐसा एपिसोड हम लेके आवत रहम। रउआ की सच हमेशा चैनल तबाही क्रिएटर न्यूज देते रही। तो चलिए नेक्स्ट वीडियो मिलत रही, तब तक खातिर एक बार लिख दो कोई रोटी गरम, कमेंट में का लिखे कोई रोटी गरम।